जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मनोज निधि सीजी ब्लॉग म। त आप मन कैसे हो? बढ़िया हो? मैं भी बढ़िया संगवारी हो। त बने रहो मोर आज के ब्लॉग वीडियो म कंटिन्यू। त देखा मोर बेटा हाथ के इसने सोथे संगवारी हो। त बने रहो वीडियो म। चला एला जगाथन फिर अउ आगे ब्लॉग वीडियो हेवय संगवारी हो। देखा मया दुलार देवा, बाय बाय। संगवारी हो, देखा हमर घर के लइका मन का का खाई खावत। ए क्रियांश! चोरी जगह पर कुछ ज्यादा ही पावरफुल है। ये फैन तो ऊपर के बादल भी सुखा देगा। ब्रेक लगा के। संगवारी हो, हमर घर आए हेवय हमर भांची भांचा मन, मोर ननंद भी आए हे संगवारी हो, त बने रहो वीडियो म। ए मेर का साग म खात हस क्रियांश? टमाटर चटनी। आलू हे का? पनीर मटर। अच्छा लगथे? टेस्टी। संगवारी हो, ए मेर खात हे लइका मन खाना, त मस्ती कर कर के खात हे। देखा संगवारी हो, अउ मोर बेटा पियत हे पानी। दादा, पोपट हो गया। मोय, मोय। मोय, मोय। मामी, स्वाहा। सब भात म पानी डाल दीस। तैं खा डरे भांचा। नदी का जल प्रपात है, स्वाहा। संगवारी हो, मैं बनात हंव मोर पति देव बर आलू भुंजिया। अउ बने रहो वीडियो म। मोर पति देव नइ खाए संगवारी, मोर पति देव नइ खाए संगवारी हो मटर पनीर के सब्जी, ओला अच्छा नइ लगय। बने हवय, ओह नइ खांव बोलिस, त आलू भुंजिया बनात हंव। एदे मटर पनीर के सब्जी हमन खा डरे हन संगवारी हो। त देखा वीडियो ला, लाइक, शेयर, सब्सक्राइब करा। मोर पति देव वीडियो ला, शॉर्ट वीडियो ला मया दुलार देहा। इंस्टाग्राम भी म निधि 12 म मोर मया दुलार देहा संगवारी, फॉलो करिहा। त बन गे दे आलू भुंजिया, मोर पति देव ला दुहूं खाना। ब्लॉग वीडियो संगवारी हो, त मेरा ब्लॉग वीडियो ला एंड करत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।